संगवारी हो, अभी हमन हवन बालोद म, और बालोद के टॉकीज जो है बहुत समय से बंद पड़े रहिस हे। तो अभी से सिनेमा हॉल में बहुत सारा टॉकीज मन ह नवा नवा खुलत हे फिर से, मतलब एक प्रकार के बंद रहिस तेन मन खुलत हे, जैसे भिलाई चंद्रा हे, यहाँ बालोद में हे। तो काबर खुलत हे? काबर कि ले शुरू होगे मया के कहानी फिल्म ला बहुत ज़्यादा प्यार, मया, दुलार, आशीर्वाद मिलत हे। अमलेश नागेश, सतीश जैन अउ पूरा टीम के जतका यूनिट हे, ओमन सब ला पसंद करे जावत हे, गीत संगीत ला पसंद करे जावत हे। तो इही बेरा में बालोद में हमन पहुँचेन, अउ आज हे 18 तारीख के अउ 19 तारीख के ये जो सिनेमा हॉल हे, यहाँ पे कोनो जगह ह खाली नहीं रहने वाला हे और पूरा सिनेमा हॉल धड़ाधड़ भरने वाला हे, काबर कि दर्शक मन यहाँ भी पहुँचने वाला हे, काबर कि बहुत समय बाद विनय टॉकीज ह चालू होने वाला हे। हमर साथ में हे अभी जितेंद्र साहू जी, जेन ये सिनेमा हॉल के मालिक हे, ओखर से हमन गोठ बात करबो। अभी फिल्म के रिस्पॉन्स जो मिलत हे, ओखर से कतना उत्साहित हे और का कुछ कहना हे एखर बारे में। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद। जी, कैसे देखथव सर, अभी एक फिल्म हे ले शुरू होगे मया के कहानी, भारी भीड़ चलत हवय और ये टॉकीज ला खोले के आप मन सोचे हो, तो का कुछ कहना, अतेक दिन से बंद कैसे रखे रहे हो आप? काबर टॉकीज के धंधा तो एकदम खतम हो गे रहिस हे। जी। लेकिन ये पिक्चर कुछ समझे नहीं आय कि कैसे अनाप शनाप चलत हे। जी। ओला दर्शक मन रोज यहाँ आके परेशान करत हे कि चालू करो, चालू करो करके। एकर कारण हमला मजबूरी बस चालू करे पड़त हे। नहीं तो हम तो ये धंधा ला पूरा खतम ही कर दे रहेन, छोड़ दे रहेन, अब नहीं चले हे सिनेमा ऐसे टाइप के। जी। तो ये जैसे फिल्म चलत हे, दर्शक मन खुद आके यहाँ बोलत हे कि आप मन टॉकीज चालू करो करके, तो अंदर से कतना उत्साहित हव आप मन एकर बर? नहीं, बहुत उत्साहित हे एकर बर। अब ये सब बर सतीश जैन जी ला जी। माने सब टॉकीज मन बर माने संजीवनी समझ जाओ जी, जी, जी। कि हस झन पगली के बाद अतिक ये पिक्चर चलत हे। जी। अब बाकी हिंदी पिक्चर वगैरह देख लो आप, कोई पिक्चर चलत नहीं हे। जी। बिजली के बिल और कर्मचारी के खर्चा भी नहीं निकलत हे। जी। तो सिनेमा मालिक कहाँ तक टॉकीज चालू कर पाही? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो कहीं ना कहीं आप बहुत ज़्यादा मतलब परेशानी, दिक्कत के सामना होत रहिस हे, चाहे लेबर के मामला में हो, चाहे बिजली बिल के पटाना हो या यहाँ के रेंट निकालना हो, तो एकर बर तकलीफ होय। तो कतेक दिन हो गे रहिस हे ये बंद पड़े रहिस हे? ये तो वैसे कोरोना काल के बाद बंदे बंद टाइप रहिस, समझ जाओ। जी। एक दो पिक्चर बीच में लगा के देखेन, ओमन में भी, पठान वठान में, ओमन भी कोई रिस्पॉन्स नहीं। रिस्पॉन्स नहीं मिलिस, खर्चा नहीं निकलिस। जी। तो फिर कहना, छोड़ो भैया, बंद करो हमेशा के लिए। दूसरा तरफ ध्यान दो इसी टाइप के। जी। कि अतिक मेहनत करो सवेरे शाम तक, जी। और उल्टा जेब से पैसा डालो, का मतलब इसी के? तो यहाँ जैसे लेबर के बात अगर करी, यहाँ पे काम करने वाला हे, टिकट वाला हे या फिर अउ बाकी साफ सफाई करने वाला हे, एमन बराबर संख्या में आपके पास में काम करत रहिस कि ओखर बर भी तकलीफ होवत रहिस हे? सबसे ज़्यादा तो छत्तीसगढ़ में कर्मचारी मन के बहुत तकलीफ हे। जी। कोई ढंग से काम करना नहीं चाहे। 4 दिन काम करही, 3 दिन छुट्टी होना। अच्छा। सब फोकट में सब चावल मिलत हे, तो कहाँ करही आदमी काम? जी, जी, जी। ये सब तकलीफ होती। हाँ। सर, हाँ, ये विनय टॉकीज जो है, ये कब पहली बार खुलिस हे, कौन सा सन के बात है, ओखर बारे में भी थोड़ा जानने की कोशिश करें। ये 20 मई 1988 के जी। सुभाष घाई की पिक्चर कर्मा से चालू हो रहिस हे। जी। और कतेक भीड़ रहिस वो फिल्म में, कैसे रिस्पॉन्स वो पिक्चर तो हाउसफुल चलिस हे। जी। हमला कुछ समझ नहीं आतिस ओ समय। नवा नवा सब रहिस। नवा नवा रहिस हे। जी। अब सब बड़े बड़े पिक्चर लगिस हे यहाँ, छइयां भुइयां, तुझे मेरी कसम, मया, सब पिक्चर, परदेसी के मया, सब 100 डे करे पिक्चर मन ह। ओकर बाद हस झन पगली फिर लगिस। हस झन पगली भी अच्छा चलिस हे। जी। माने बहुत दिन बाद हस झन पगली चलिस हे। जी। तो कहीं ना कहीं फिर से वो जो बीच में एक बार गैप हो गे रहिस हे, जो मोर छइयां भुइयां के टाइम में, लला टिप टाप छैला अंगूठा छाप के बाद वाला बीच वाले में गैप होए के बाद में फिर हस झन पगली ह एक अलग हे ऐसे। अब ओकर बाद समझ जाओ ये हे, जी। अगर ये पिक्चर नहीं आतिस ना, हाँ। तो मोर ख्याल से तो ये साल के आखिरी तक अधिकांश सिंगल स्क्रीन सिनेमा बंद हो जातिस। जी, जी, जी। माने खर्चा निकालना ही मुश्किल है, समझ जा आदमी के। मुश्किल है, जी। अधिक कर्मचारी के बिजली बिल वगैरह बहुत ज़्यादा, समझ जा, नहीं नहीं खर्चा भी करबे तब भी 50-60 हजार रुपये महीना खर्चा आना छे। आना छे। अब वतका कलेक्शन नहीं आते, जैसे 18-20 हजार आथे, तो आदमी कैसे खर्चा चलही टाकी? ओकर बाद पिक्चर वाला ल देना है, जी। सिनेमा, बिजली बिल के देना है, कर्मचारी के देना है, तो कहाँ से आदमी का कब तक जेब से पूरा होही? जी। अच्छा, एकर तैयारी के बात करी, हमन जैसे देखत हवन, बहुत सारा सीट मन भी नवा नवा है, सीट ला आप कब लगवाए हो? और बाकी मेट वेट अगैरा वगैरह बिछाई चलत है, साफ सफाई चलत है, तो अभी तैयारी आप खुद करवात हो कि अब कोई साथ में मिल के चालू करत है, का है? नहीं, अभी मैं खुद करवात हूँ, का है, अब लोगन मन कहत त। जी। अब ये कुर्सी तो मैं ह कोरोना काल के पहले लगा रहे हूँ, मात्र 3 दिन चलिस हे। जी। अब कोरोना लग गे रहिस, समझ जाओ। जी, जी। ओकर बाद फिर बंद रहिस, समझ जाओ, अइसे हे। जी। अच्छा, ये ऊपर सीट, बालकनी के कतेकन सीट हवय एमे? बालकनी में 100 सीट हे। जी, और नीचे के बात करी तो? नीचे अपर में 433 सीट हे। जी, तो अभी चार खेल चालू होने वाला है 19 तारीख से, कल से मतलब। जी। और कुछ कहना चाहू, जेन दर्शक आसपास के हे, जेन मन या वीडियो के माध्यम से देखही, ओमन ला का कुछ कहना चाहू? फिल्म देखे बर आहू? दर्शक मन ला मैं ये सुझाव देता हूँ, अरे हिंदी नहीं तो कम से कम अपन छत्तीसगढ़ी भाषा के पिक्चर ला देखो, प्रोत्साहन करो। जी। साउथ में देखो, साउथ वाले पिक्चर मन में सब चलथे, जी, जी। मराठी पिक्चर में सब चलथे। जी। तो यहाँ कम से कम हिंदी नहीं तो छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखो, यहाँ के आदमी ला प्रोत्साहन दो, कलाकार मन ला, बिल्कुल। ताकि वो आगे बढ़े, ओकर नाम चले। जी। और साथ में सिनेमा हॉल भी चलत रहे। हाँ, साथ में सिनेमा हॉल भी चले। अब हमन तो सहयोग करथन भैया, जी, जी। जो भी छत्तीसगढ़ी पिक्चर ऐसे जतिक चलथे, आखिरी दम तक चलाथन भाई। जी, जी। ऐसे ही नहीं कि बीच में निकाल के फेंक देन। जी, जी। ऐसे हम आज तक करे नहीं है ना। ठीक। तो बहुत सुग्घर हमला जानकारी दिस सर हा, और अपन जो दुख, दर्द, खुशी, सबो चीज ला ये वीडियो के माध्यम से बताए हे। आप मन ला कैसे लगिस कमेंट्स करके जरूर बताहू। और हाँ, सब्सक्राइब करे बर आप मन कंजूसी करथव संगवारी हो, तो कंजूसी झन करव। हमला जल्दी जल्दी 1 लाख सब्सक्राइबर करना है और आप मन ला मया दुलार बनाए रखना है। तो ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, लाइक करो, शेयर करो। और हाँ, विनय टॉकीज में आप ला पहुँचना है। फिल्म कल से 19 मई से आपके फिल्म देखे बर मिलही। कैमरामैन नरेंद्र के साथ सीजी नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे अउ वीडियो देखत रहो। ये पूरा पार्किंग है संगवारी हो। ये टिकट काउंटर है एक ठो वाला। ये पूरा पार्किंग। ये तरफ से ओकर गेट है दे, यहू खुलने वाला है, देख सकते हो। Ticket counter.